अउ देखहू ना, त देख, हमन ना मात्र चार परिवार हवन। एक मैं हवंव, हमर यहाँ सियान हवे, मोर देवर अउ मोर देरानी। अउ तुमन ह हुँकारू देवइया हो, है ना? फेर को जनी कहाँ गे हे, ओतका बेर के निकले हे, न खाना नइ खाए हे, न चाय नइ पिए हे, त ओला चेत नइ होही वा? हैं? आतिस नहीं, बेरा ह चढ़ गे हे। ए, नइ हस का? टोंटा बइठ गे हे, लेकिन मैं नइ बइठे। हाँ, हाँ। नइ हस का वो? ए? न जागे लागे सोना रे नइ भावय सोना चांदी। नइ हस वो? कतका तोला चिल्लाहूं ईमान? हाँ। ए बता रे, ते काबर छेरी बरोबर बेरे बेरे नरियात हबे वो? हाँ, छेरिया ता हो, छेरिया ता। तो नास होती, छेरिया। जा घूमबे गली गली। छेरिया नो हस त काय हस? ए मोहल्ला ले ए मोहल्ला, ए मोहल्ला ले ओ मोहल्ला चिल्लात हवस। अई, बने चिल्लात हन। काबर चिल्लात हस? अई, अपन आदमी चिल्लात हन कि दूसर के नइ चिल्लात हन वो। अपन आदमी ल चिल्लात हस, त अइसने गली गली में चिल्लाबे, तो गांव बस्ती के बने कही, अपन आदमी ल चिल्लात हे, गौंटनिन हे। अई, बने कहिचे, काम बुता के दिन में अइसने घूमबे त तोला फबथे वो। ए बता, काई? मैं हा घूमे ला नइ गे रहेंव। त कहाँ गे रहे? अभी नवरात्रि चलत हवे, दुर्गा समिति वाले मन बलाय रिहिसे, आवे गौंटिया एक कन बइठना हे अइसे कहिके। हाँ, हाँ। मैं उंखरे कन बइठे ला गे रहेंव। नहीं, दुनिया ल बहिर तिही सियान आवस, अउ नइ हे गांव बस्ती सियान। जतका समिति भर के आदमी रबे ना, तब बइठबे त सब बात ह होथे। वहाँ तक ठीक हे हो, लेकिन ओतेक ओतेक खेती खार हवे, जाके देख के आ जाते, अई पानी भागत हे कि भरे हे, अपन आँखी में नींद आथे, दूसर के नइ आवय। वो तो सही बात हे, लेकिन तें ह नइ गेस वो। अई खेती अपन सेती। चल, खेत डहन जाबो। चल जाबो, चल। चल। चल तो चल। अरे दीदी का बतावंव वो। काय चंदा? तोला केहेंव नहीं वो? तोला केहेंव तो नहीं केहेंव? केहे, बोले सास मोला। चल वो खेत डहन ला घूम के आ जात हन। हव। तब आए हस तो नहीं आते। देखत हस? सही बात हे वो। नहीं, आसो के फसल देख। कइसे मोला फसल कबरा कबरा लगथे वो? बात वइसन नइ हे वो। कइसे? हाइब्रिड धान हे। हाँ। निकलिस हे अउ लाई फूट गे, देख। चिक्कन लाई फूट गे हवे, उही ला दवा छींच दे रहतेन पहिली ना, तो अतेक लाई ह नइ बढ़तिस। त? सुनत हस? का ए? हाइब्रिड के धान निकल गे हवे। हाँ। अउ एक्का दुक्का वो सुंघा वाले धान मन ह घलक हवे करगा ह। जा तैं करगा ल खन के आबे, अउ मैं ह मस्त ए छांव में बइठे हंव। न भाई। हाँ। बने कहत हस। एक नंबर। हाँ, हाँ। ए ओ। कइसे? एक काम कर ना। हाँ। चल ना, हमू सुरताबो दई। अच्छा, तहूँ सुरताबे? तब। नइ जावस? अई, तैं कमाबे तब कमाबो। हाँ। तब। अच्छा, मैं कमाहूँ त तेहा? कमाबो। अउ मैं खाहूँ त? हमू खाबो। अउ मैं सुतहूँ त? हमू सुतबो। अउ मैं मरहूँ त? हम नइ मरन दाई। हाँ, ये नइ मरे। हम नइ मरन। वाह रे हिजगा वाले। तब। तैं नइ जास ना? एक काम कर। काई? ओतका दूर ले रेंगत रेंगत आए हवन। हाँ। थकासी लग गे हवे। मस्त छांव में बइठ लेथन। ओखर बाद में हमन ह सुरता के करगा ला खनबो। सही बात हे वो। है नहीं? इही आवय जांवर जोड़ी के मया। सही बात हे। चल बइठ। छइहां बइठबो। बने हस घलो वो गऊ। वाह। कइसे हमर घर ह सुन्ना सुन्ना लगथे, कोनो नइ दिखे, भइया दिखे न भौजी दिखे न, हमर घर एक झन बाई घलोक नइ दिखत। ए ले इहां हस का वो? ए रोशनी। काय बा? कते डहा ले चिल्लात हस वो, कहाँ हस वो, कहाँ लुकाय हस वो? इथी देख ना। कहाँ रहेस वो? मैं हा दीदी घर ना टीवी देखे ल गे रहेंव। दीदी घर टीवी देखे ल गे रहे? त? त तोला कहीं लगथे वो। अउ भइया भौजी मन कहाँ हे वो? नइ जानन दई, मन तो घर म रिहिस, वो खेत डहार गे होही। तैं का जानबे, घर में रहते त जानते, तैं तो। तैं हाथ रहथस गजब सुघर त मोला डरुहात हस। भाई मोर अभी समिति वाले मन ह मोला बइठन नइ धकत हे, चल ओला ओखर मेर जाबो, ओखर मेर जाबो, कार्यक्रम लगाबो, अइसे कि ओमन ह मोला फंसात जथे। हमन बला रही थी, बला ला नहीं दीदी, चल टीवी देखे जाबो कहिके। अच्छा, खाली पीली हा त चल टीवी देखे ला कहिके। त भइया भौजी मन ला नइ जानस? खेत डहा गे होही वो, खेत डहा जाबो कहिके गोठियात रही। हमर भइया अउ हमर भौजी जइसे नहीं, हमर ए गांव में नहीं वो, काबर अतना हमर सुनता चलत हे कि अपन भाई ला ओहा अइसे बुता नइ तियारे हे आज तक। तेखरे सेती मुड़ म चघ गे, गली गली गोलहर कर गिनरत हस। हव, हमर भइया हे, हमला मुड़ में चघाए, चाहे कहीं चघाए, तोला काय एकदम गुस्सा लगथे त वो? त नइ कमास त। त भाई हमला हमर भाई नइ कमाए, त तैं काबर हमर बर तमकथस? अउ कोनो दिन म अलग बिलग होही त? अरे देखबो ओ दिन के ला, जेन दिन आमा ते दिन ला बेदा देखबो। एक काम कर, काय? चाय पिए के टाइम हो गे हे, तेहा गरम गरम चाय बना, तहन महूं पीहूं ना, तहन महूं खेत डहर जाहूं। चाय पीबे चे? हव। सही में? हाँ। त घर में शक्कर चाय पत्ती बढ़ा गे हे त? घर में शक्कर चाय पत्ती बढ़ा गे हे? त? त अभी चे 15 तारीख के लाए हन, कब खने 3-4 दिन में घलो बढ़ा डरथो। त तुमन दोनों भाई के आदत खराब हे, रात दिन, रात दिन चाय, दिन भर में तीन टाइम, चार टाइम। हमर भाई मन के खराब आदत हे, खराब नइ हे, तुंहर भाई मन के खराब आदत हे। ओ मन ह जब के नवरात्रि लगे हे, तब के दीदी भाटो घर जाबो अउ मार आनी बानी खाबो कहिके आथे ओ मन ह। बने ताते ताऊ, हाँ, तो कमात। खीर पूड़ी खवाए हू, तेखर सेती शक्कर बढ़ा गे। एक काम कर, चल, तेहा आगी जला के रख, काबर महूं नइ जांव शक्कर लाए बर। ले, त मैं आगी जोर के ओ रखत। भइया मन ह घलो बिना चाय पिए नइ रहय। ए चंदा। काय? ये देख, 4-5 बज गे हवे। अउ 5 बजे तहां जानथस ना मोर आदत ला। रद्दी हे। रद्दी नहीं रे। 5 बजिस, चाय पीबे ना तो बढ़िया लगथे। अउ चाय नइ पिए रहिबे ना तब तक के ना साले शरीर ह कइसे वो गोटमोट, मैं गोटमोट तो लगत अइसे रहिथे। कहिथंव। हाँ। खेत में आए हवस, हाँ, खेत ला काम कर, पहिली घर चल, चाय बना के दे देबे मोला, चाय ला पीहूं, ओकर बाद में खेती बाड़ी के काम करूं। ले चल त। ले चल। असो ए जनमो जनम के मोरे भाग जागे। हो रे, हो रे, हो रे, हो रे। ए चंदा, काय हो? जा तो जल्दी बना के ला ते, मैं परछी में बइठे हंव। हाँ, ले पूछत। हाँ। मैं तुंहर नाम के देखे घलो पागल हो जाथंव दाई, भुला जाथंव। का का नाम, नावा नावा बहू बेटी होइस ना, त नाम ला घलो भुला लग जाथे। रोशनी। काय दीदी? चाय बन गे बहिनी? चाय पीबे दीदी? ए दाई, तोर जेठ कहत रहिस हवे, चल वो गरमे गरम जल्दी कुन चाय पीबो। कइसे लगत हे, पेट हे अइसे कहत हमर जेठ ह कहत रहिस, हमर देवर, तोर देवर तको कहत रहिस। ए दाई, त चाय बनाते नहीं बहिनी? त घर म शक्कर चाय पत्ती बढ़ा गे दीदी। शक्कर चाय पत्ती नइ हे? नहीं हे वो। ए दे बहिनी, पास में दुकान हे, लेके ला डरते, अउ सुघर बना डरते गा। देख दीदी, अतका दिन होगे घर म आए, कहीं चीज बर दुकान नइ गे, तेन का शक्कर अउ चाय पत्ती बर दुकान जाहूं? सही बात हे बहिनी, तेरे हेरा। ए ओ, ए, ए, ले, को जनी कहाँ चल दिस? का वो? जा घरे घुसर बे, काय वो, काय वो करत भोकवा नहीं तो। काबर चिल्लात हस ते जबरन के? चाय पत्ती अउ शक्कर ह खतम होगे। चाय पत्ती शक्कर ह खतम होगे हे। ए बता, काय हो? अभी मैं पंचमी के नावा खाबो, अइसे कहिके मैं 4 किलो शक्कर लाए रहेंव। हाँ। 4 किलो शक्कर ला पूरा बढ़वा डरेंव, तो शक्कर ला खाथो तुमन हो? नहीं, हमन खाथन तो, खाथन तो। नहीं, तोला गोठिया त कहीं फकथे वो। त नहीं खाओ तो 4 किलो शक्कर ह कइसे 2 या 3 दिन में बढ़ा ए दाई, घर में रहिबे, माई लोगिन ते न जानबे वो। अच्छा। कई झन अवइया जवइया, कई झन बर बनाए लगथे। घर में कोन आवत हे, कोन जावत हे। देखे? हैं? माई लोगिन ला पता रहिथे, तोला का पता रही वो घुमइया ला? हमर घर में एके आवत हे, एके जावत हे। का हो? ए बता चंदा। काय हो? हमर घर में कोन आथे मोर गैर हाजिरी में? आई? मोर गैर हाजिरी में कते माई के लाल आथे, पहिली बता ते, हाँ। कोन आ रिहिस हे? सरपंच ह त आ रिहिस का? सरपंच आ रिहिस हे? का? काबर आ रिहिस सरपंच ह? तोला मीटिंग में बलाए ला आ रिहिस हे। अच्छा, मीटिंग में बलाए बर आ रिहिस हे? रापट उठत रिहिस नहीं तो। शक तो बहुते तोर कहूँ नहीं जाए। सरपंच आ रिहिस हे वो? का? अच्छा, मीटिंग में बुलाए बर। एक काम कर। हाँ। दुनिया भर ला मत गोठिया, जा जल्दी कुन लेके आनबे, तहाँ रब ले बना के पीबो। अच्छा, अभी ते बतात हस, सरपंच ह आ रिहिस हे तोला बुलाए बर अइसे कहिके, मैं ह जाहूँ दुकान में शक्कर ले बर, सरपंच ह मिलही, बइठ न गौंटिया अइसे फेर बइठारही, त मोला समय होही, एखर से अच्छा इही रही, ते ह जा दुकान, अउ तुरंत शक्कर लेबे अउ धर के लाबे। हाँ ले, कोई बात नहीं हे रोशनी। काय दीदी? एक काम कर बे, तेहू ला धर ले, अउ जा पानी लान लेबे, मैं जाथंव दुकान, चाय पत्ती अउ शक्कर लेके लाहूँ। ते दुकान जाथस दीदी? हाँ बहिनिया। ले पानी बर जाथंव। ले जा। अउ हाय रे लहरिया लोहारा के बजरिया ते। रसिका तोर ए दाई वो, मोर पेट कइसे मुरमुरात हे मौसी। मैं का करों दाई? अई मौसी, सब बने बने वो? बने बइठे मौसी, साल ला ओढ़ के वो। सब बने बने मौसी? पाँव परत हों दाई। आशीर्वाद घलो नी दस वो। ए मौसी, अउ आ रिहिन नोनी मन तीजा पोरा वो? आय? ठेठरी बना रिहिस होही। मनमाड़े खाए हस, तेखर सेती सबो दांत ला झर्रा डरे हस। हाँ। ए दाई, मोर पेट कइसन मुरमुर मुरमुर पिराथे मौसी। मैं कोनो जानथो? आय? मोला जानथो? कोनो? अई मैं त बदरा आंव। अई बदरा आंव बेटी, ममा दाई नो हंव वो, तोर मौसी आंव। हाँ? ए दाई, दाई, मोर पेट कइसे पिराथे मुरमुर मुरमुर वो। कइसे मोर पेट पिराथे रे? मुरमुर मुरमुर करत बेटा। ए दादा, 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 दादा। मोर पेट कइसे मारी हे? आय? मोर पेट के पीरा कइसे मारी, बता दे बेटा। आय? चुप रे, भद्दो। आने बाने गारी देथस। सियान मन समझ में कही रे। नहीं कहा बेटा, नहीं कहा रे। ए दाई, मैं कइसे करों दाई, मोर पेट एकदम मुरमुर मुरमुर पिरात हे, मौसी बेईमान वो। हे दादा, हे दाई, मैं का करों दाई? मुरमुर मुरमुर करत दाई। कइसे मारी मोर पेट के पीरा हो? हाँ? ए, तुमन नहीं जानो मोर पेट के पीरा, दवाई में कुछ जानथो वो। जब तक के मैं का भ्रष्टाचारी निगरी नहीं करूँ दाई, मोर पेट के पीरा नहीं मारे वो। सुरता हे नी मौसी, तोर बहू ला तोला झगरा करा रहे थे। पटक पटक के कोपर का सिलौट सिलौट के मारत मौसी तोर बहू ल वो। जाँव कुआँ बोरी म कोहत मिली। मोर पेट के पीरा दवाई हुई आ दाई, जावत हँव वो। एक आखर पारा फूल सुंदरी हे वो। माँ जुगुर जुगुर जोगनी कस बरत हे। एकरे संग गोठियाहूँ वो। आ ये ले नहीं? काय? अई ते काखर पारा के बहू हस वो? मैं ना गौंटिया पारा छोटकी बहू। अई गौंटिया छोटे बहू हस वो? अई लेना उतार ले, हमला ले कन बैठ के गोठिया लेबो। त ते कोन हरस दे? अई ते मोला नहीं जानस वो? अई आ जाने तो पूछते हो। अई मैं ते गाँव गोल्लरिन नो, टूरा मोला पूछ लेना। तब एकदम मैं चाहत हूँ। त ते मोर नाम नहीं जानस वो? नहीं जानो बहिनी, कोन हस ते हो? अई मोला बदरा कथे वो, बदरा। बदरा हस? हाँ वो। हमर का जेठानी संगवारी? अई मोर पक्का फ्रेंड हे, वो पेटनी गल में हुआ को। पता नहीं वो तेरे बारे में बोला। है ना? चला नहीं, स्कूल में पढ़ा था कभी नहीं। लेना बैठो। स्कूल में पढ़ा कभी नहीं। हाँ। चला पट्टी का पिंजरा में है, मुड़ी पिंजरा है, कभी वो। वो मोला का मारियो? जब मैं फेंक के मारे नहीं तो जेठानी ला, ओकर पेट ला परे रहिस वो, बिच्छी के दाग पड़ गे हे। ए बदरा, ओए। त कैसे बनी ते मुंह कान एकदम ढांक ले, त कैसे करबो बहिनी? कोनो का झपाव पा जाबे तको। नहीं झपाव, वो मोर आदत बन गे। ते मोला नहीं दिखास बदरा? अई त ते मोर मुंह देख देख के छोटकी। देखा बहिनी, बिक्कट दिन मा संग रे, उता संग तब देखा देबे। त चिल्हर पैसा धरे हस वो? अरे पानी तो कहूँ बदरा। अई हमर मुंह देखा नहीं, पैसा चढ़ा लगथे। ले ब्याज समेत ले लेबे बदरा, अउ पहुँचाहूँ त। त देखाओ चे। देखान बहिनी। अई देख देख के छोटकी। उठा था देखे। ते मोर मुंह देख दे, मैं कितना खूबसूरत, तोर जी गुरगुरा गे। मैं कैसे लग रही हूँ छोटकी? कटरीना कैफ जैसे लगा था बदरा। कोई मानो? नहीं बदरा। बने था बात है। एकदम। अई, हम पैदाशी स्मार्ट है रे। ए बदरा, ए बदरा। का बा? तहा मैं कोनो माई लोगिन के दाढ़ी में ऐसा जामत नहीं देखे, तोर दाढ़ी में ऐसा कैसा जामत हो? दुनिया वाला देख के चेपटी है वो। दाढ़ी में ऐसा देख डरी। अई मोर दाढ़ी में ऐसा कथा छोटकी। हाँ बदरा, कैसे एकदम जाम गए है कथा वो? अई ये दाढ़ी में ऐसा बात ला काला बता बहिनी। बता ना तो बहिनी। मैं का करी बे, का करी बे, अरे जड़ाई। मैं रोवत रहे का रे? सही रे? मैं नहीं रोऊँ, मैं काबर रोहूँ? छोटकी। काय बदरा? हमर घर सियान हे बहिनी, एक दिन सुते सुते पट ले मर गया रे। तो कोन खड़े खड़े मरथे बहिनी बदरा? अइसा सुते सुते मरथे वो। तब? हमर सियान, हमर जोड़ी, हमर राजा, हमर धनी, हमर पति वो पदरा वो। अई, उधर उसमें नाम है वो? अई, उसमें नाम रही पदरा तो। नहीं रे बदरा, पक्के सियान के नाम वो। सुते मोतिर बहिनी, कहिले, कहिले अब नहीं कहा पदरा के रही। मैं हा सुना तब बन के बदरा, दूसरा सुनी नहीं, डांड ही तोला। आज के बाद नहीं लोर बहिनी। तब बतान बदरा। हमर सियान बहिनी मरिस तहाँ ले दुनों झन नाती टूरा मन दौड़त गिस। एक आध ठन गोड़ ल मारिस, खर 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 तीरथ लेके नदिया म डार दिन रे बहिनी। त कइसे हो गे त? ओकर दू कट्टा बीड़ी पथेरा फुला गे। तेला अमरान गे बदरा? अमरान नहीं जाव रे छुटी। कइसे बदरा? जब जब मोला वो आदमी सुरता आनी वो, तब तब सुरुक सुरुक रोवँव। अउ बीड़ी लेकर ठन चुपचाप सुरुर सुरुर ओखर याद म पियों रे। पिया से बने करस बदरा, त अइसे करे रहन बहिनी। तहाँ देकर कइसे घन हो गे, आदित्य हेल्ला हेल्ला हो गे त। कई ठन बीड़ी सही को पियों तेन बड़े जान जान गे रे। अउ कई ठन बीड़ी ला आधा पियों तेन टुथरी बुचरी हो गई रे। ओकरे से तिहा रे बदरा, देख बदरा, कोनो नहीं, सैलून दुकान म जाकर खा लेबे बदरा। चुप रे, तोला शरम नहीं है, माई लोगन सैलून जाएगा? त माई लोगन के दाढ़ी में छतनी जामे त बदरा। अई हमारे हम ब्यूटी पार्लर जाएगी, ए, खराब। बदरा, बदरा। ओए। तो चुंदी कइसन बाड़े बहिनी, का तेल लगाथे? अई मेरी चुंदी को पूछ रही है रे। हाँ। मैं तो इसमें ना वॉशिंग पाउडर, निरमा, घड़ी डिटर्जेंट में धोती हूँ, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो रे। वही वाले बदरा? उसी में धोती हूँ खल खल ले। अच्छा, बस चुंदी का काम, जो कहीं काम के नहीं है। ते, एकर काम ला पूछे तो? तो कहीं काम के नहीं हो। इतना काम करथे ये चुंदी महारानी है। का काम करे, कहीं काम नहीं करे बदरा। ए गाँव जम्मो शौचालय इही साफ करथे रे। ए गाँव के? हाँ। हमरो तो, हमर घर में नहीं, तीन चार ठा हवे, आबे वो साफ करे बर। हाँ, चुप रे, शौचालय नहीं साफ करती मैं। तो कैसे बदरा? मैं गटर नाली धोती हूँ। ए छोटकी। काय बदरा? त कैसे ते एक झन पानी आहस वा? त कोन ला संग म लाहूं त? अई तोर जेठानी ला वा? हमर घर जेठानी नहीं, दुकान गिस बदरा। अई दुकान गिस तोर जेठानी हा? त शक्कर चाय पत्ती बढ़ा के रहा, तुही लाए बर। ओ कहाँ शक्कर चाय पत्ती ले जाही, ओ धोंधलाल बेमरी हा वो। वो तो एक बोरी चना ल मार बोहो हे अउ लसंग लसंग छुईखदान के दुकान में लेके बेचत हे। कोन हा? अई तोर जेठानी हा। ये ज्यादा दोस्त। आया ससुर मन से गोठिया ले, बता ले, चुप कर रे। ते पतिया चाहे झन पतिया। नहीं पतिया, नहीं पतिया, हमर दीदी से। अई हम जाना देख कर तेरे नहीं पतिया। नहीं पतिया, त जाओ खराब करबे धोंधो के। बने बात ला बतात हों, बिचारी कमा कमा डरत हे, चल बता दा कइसे ते। नहीं पतिया, नहीं पतिया कथस रे। पूरा सुखा गे बदरा कमा कमा को। त पूरा सुखड़ी पर गेस रे मैं। नहीं पतियाहूं बदरा, किरिया कसम खाबे तब पतियाहूं बहिनी। सही बा? सही बहिनी। अगर कहूं मैं झूठ बोलत हों छोटकी, मोर मुड़ ऊपर ले बेरा जाए अउ भाजी भांटा के मांस खा के पट ले मर जाओ। सही बात हे बदरा। हाँ। तभे बहिनी बदरा बताओ। हाँ। हमर घर में 10 कट्टा रहा चना हा। हाँ, हाँ। तेला नहीं, पांच कट्टा बचे त मैं कैसे कहा मुसवा खात हे, मुसवा खात हे। बड़े मुसवा खात हे, बने बताए बदरा। कहाँ मुसवा खाही वो? ओ घुसाड़ी मुसवा ही ना खावत हे। बने बताए बदरा बहिनी। का? ए छोटकी? का? हमर घर टूरा 10 साल के होगे, भड्डू पिए नी छोड़े, भूख मारत हे, वो में जावत हे। नहीं तो जा। नहीं लाना बहिनी, बड़ा जान नहीं पा सको। ए बदरा। ओए। हमर गांव नहीं काली अठवाई होही। हाँ, हाँ। त नहीं हमर घर खीर पूड़ी रांधो। हाँ। त बलाहूं त आबे ना बदरा खाए। खा डरवा? हाँ। पक्का दौड़त आहूं मैं, हाँ। बने बताए बदरा, जा ले खरोना पालू, अच्छा किलोर किलोर के मारहूं। बाय छोटकी। बाय बदरा। टाटा। I love, I love you रे। नहीं कहा रे, लाज लगथे। लाज का मर रे, I feel हो जाए कुछ डर रहा था। मोर एक बार के पीरा मार गे बेटा, एक बार फेर मुरमुरा रही है रे, क्या करूंगी बता तो। ओकर जेठानी मेरन जाहूं, त पेट ले, पेट के पीरा चुप करे मारी बेटा, त तुहर मेर गोठियाहूं। आई लड़की नहीं है का वो? आई, मेता हो बदरा वा। आई बदरा। आई बड़की। ए दाई। हाय बड़की। हाय, हाय। हाँ। मोला तो 1 घंटा होगे बहिनी। गऊ? का? ले बैठ, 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 बैठ। हाँ दाई, तोरे घर आथों त कुर्सी में बैठे मिलथे। का बात है, बैठ। आई बदरा। आई बड़की। कैसे तोर कुर्सी में कब ले जी पर गे बहिनी? आई त कुर्सी ले, कुर्सी नहीं बैठे बदरा। मोला देख के डर्रा गे हो। डर्रा जी बदरा ते आगू बैठ गे। अउ सब बने बने बदरा? सब बने बने बड़की। कतका दिन में आए रे ते में अउ? हमन घूमत फिरत आ जथन बहिनी। तुमन बड़े आदमी हो, कहाँ जाओ गरीबिन घर रे? नहीं बदरा, वैसा बात नहीं है। हाँ। हमरा काम बुता नहीं हो रे बदरा, हम नहीं जा सकते। हाँ बहिनी, गाँव गौंखी ना वो, ओते कोते खेती बाड़ी कहाँ हो करी? वैसा बात नहीं बदरा। हाँ। गरीब अभी नहीं तले जाए। सुना था, ए छोटकी, काय? बड़की, अतका देर होगे तुम्हार घर में आए बहिनी। हाँ। कैसे तुम्हार घर सुन्ना सुन्ना दिखथे रे? ए दाई, हमार घर ना सब काम बुता के बदरा घर में कोनो नहीं है। अई? मैं हमार दुकान के चाय पत्ती शक्कर बा। हाँ। अउ छोटकी हते पानी बागे। हाँ। अउ खेत ए बड़की, ओ पानी बर गिस तेन तोरे देरानी हमला बहुत गिस तेन हो। आई, पहुंचाए का बात? आई, पहुंचा का हो, मैं तो संगत भेंट हो गए बहिनी। आई, सही हो। का? आवाते बात रे। आई, ओ का आई हो? मारे खौला तिंगल धरे हे। हमरा से मोर आगू म गिर गे रे। कैसे बात रे? खौला ला। अउ तिंगल पटक डरिस मोर आगू म। कैसे? एक खौला तिंवरा धर के दुकान डहर ले बेचे। नहीं भाई, आगे का? तोर ना सोती। नहीं, दुनिया भर के चाय बिक्री कर दो की हा। मैं चारी बिक्री नहीं करंव बहिनी, ते मोर नानपन के फ्रेंड हस रे। तेकर सेती तोला आज बता देंव, काबर तोर घर बिगड़े कहिके। नहीं बदरा, हाँ? आय ह त सुख बन गई थी नहीं। त दुनिया भर के चारी बिक्री, ओखर कहीं, ओखर कहीं। आज तक हो गए, ये बदरा कभू सच नहीं बोले, झूठ कहाँ बोली बड़की। अपन आँखी में देखे तेन बात ला गोठियात हँव। बदरा? ओए। ते सही देखे बदरा? मैं सही देखे बहिनी। बदरा? ओए। मैं तोर बात ला कइसे विश्वास करहूँ? ते जब तक किरिया कसम नहीं खाबे, हाँ। तब तक मैं तोर बात ला नइ पतियाँव बदरा। ए हा बदरा ए बहिनी, देखथे तेने गोठियाथे वो, अगर कहूँ मैं झूठ बोलत हँव बड़की, हाँ? मोर मुड़ ऊपर ले दिन जाय। ए दाई। अउ भाजी भात के माछ ला गबर गबर खा, फट ले मार जावँव। का? बदरा। ओए। दीदी, हमर इहाँ ना अठवारी होही आज। हाँ, हाँ। आज चारा कोनी करबो। हाँ। त हमर घर आए बदरा, त तोला एक ठन साड़ी दुहूँ रे। सही हे? भगवान कसम। दे दे रे, बरी चिरा के वो मोर साड़ी। हाँ, बदरा, चल, त चाय पानी पी। नइ लगे बहिनी, नइ लगे, मैं जावत हँव। अई, तो लगा था, बता कर बदरा नहीं, हाँ। नहीं बहिनी, मोला तो पेट पीरा मारे मरत, मैं काला खाहूँ वो। ए दाई, पेट पीराथे। त? दही पीबे बदरा। हाँ, ले जावत हँव बहिनी। बाय बड़की। बाय। खा, खा। तभे कहिथँव बहिनी, कइसे वो टुरी ह पानी जाथँव दीदी, पानी जाथँव दीदी, अइसे कहिथे, काला पानी चोरती हो, चोराय मिल जाथे, हाँ? आ तो कहीं तो ना सोची तभे कहिथे दीदी पानी जाथँव, पानी जाथँव, काला पानी चोराय मिल जाथे, हाँ, आज तो मजा बना। दीदी, पानी जाथँव दीदी, पानी जाथँव दीदी, कूदी, हाँ। देखा ना, भोक, भोक, भोक किहा। दीदी, आगे से? नहीं तो आँखी फूट गया था। कइसे गोठियाथस त? नहीं वो। त तें कइसे गोठियाथस? नहीं, पैसा कौड़ी खरीदी सोही। त मोला नहीं मांगते त? जाना मानो धरे तइसे। मोला नहीं मांगते त, हो? नहीं, पैसा कौड़ी खरीदी सोही। देरानी त मोला मांग लेते। नहीं तो, नहीं तो। बहुत चोटी हे। पैसा तू ताजे। का करथव? चिकन के दुकान में काला लेके बेचे। कोन हे? मोला बेचे का, अपन बेचे चोटी हे। तोला चना बेचे। नहीं हो, पैसा कौड़ी खरीदी सोही, पैसा नहीं मांग लेते। चोटी। मोला मत कहा के तो अपन मोटा खा लेते चोटी नहीं। नहीं। कमा कमा के ये खाऊं, तू खा के होते हैं। चोरा, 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 सब। वो चोरा है, वो चोरा है। वो देखे क्या रे? हाँ, देखे रे। चोरा है मेरे बेटी, हम खुद देखे रहे डब्बा वाले डौकी। बेइज्जती। चोराए वाला नीचे रहो, नीचे। जाना मानो नहीं जाते, तब कौन जाने? मुझे ही मतलब है। ले बा, दस का दिन मांगत रहा, 10 का दिन अपनी मांग। चाहे वाले बेटी अपना काम ना करे। हाँ। ते चोटी खानदान के बेटी का आपको। कौन है? हाँ। कौन है चोटी? ते चोटी है। राहत काली, बाप रे, तू भाता है। हम तो हमारे, हम तो हमारे। देखो, हमारे। मार, पहले तो तू तो मार चोटी, बरबादी। एकदम मस्त। ए, तोर बोल बोल रात में लेते आओ। तोर बोल बोल रात में लेते आओ। ओ, थोड़ा सा चुप कर, बंद कर, बता दो। भगवान कसम, मेरा मार काढ़ी बक नहीं पड़ी। एकदम जैसन का नहीं हुए वो? ए भैंसी का नहीं हुए वो? एकर पेट में बिच्छी जावे तेन पेट नहीं हो। सारी चीज ला तैं चोराथस, तैं बहू पर इल्जाम लगाथस रे चोट्टी। जैसे यहाँ तैसे तैं भाई इज्जत और घर निकल लेते हैं। मैं ऐसा चोट्टी आदमी रखना पसंद नहीं करा। मत रे। अरे हो, अरे भाई साहब, नहीं रखना। भोगबे बाबू, भोगबे। और हाँ, अरे सब चोट्टी आदमी रखना का भोगबे भाई? पढ़ाती नहीं, ओकर बाई के करवावे ना, भोगबे। और हाँ। एक आँख पोकबे। ये काबर नहीं खेल रहे? छी हो, तो बेटा है, कब सही हो? साली रखा सुना? नहीं रखूंगी, बोल दे। रेवती लोग का बना हुआ। हाँ। ए, थोड़ा जा कर ले। तो वो काला कर। डौका बना बासी खाऊंगा। ते काला लजाथस बिट्टू? ते काला लजाथस? हाँ? मरइया मारत हे, मार खवइया मार खात हे, तोर का पिरात हे? चुप बन। हेलो। हेलो। काबर झगड़ा हो रहा है? काबर हो रहा है? काबर झगड़ा, काबर झगड़ा, मैं पूछा था। अच्छा, वो बोला, काबर पूछा था? काबर भौजी चोट्टी कहाँ रहे हो? चोरइस हे। अच्छा, चोरइस हे। हाँ। अउ कहाँ हे भौजी ह? हम जाना था, बच्चे का। अच्छा, नहीं जाना, ठेका नहीं ले, हाँ? मोला लगथे भैया गुस्सा मार पीट के भगा दिस हे। बने मारिस, अउ तू नहीं, तू सब लात लड़े ना, बाबा। अच्छा। सब पर हमर मार के बाबा देख ले, बेचे के भी। अच्छा, बेचा दिस ना? बने भागिस हो, जब घर मुंह खराब ताए हो। घर मुंह तो, घर मुंह। हाँ, हाँ। तो अब तोला ना एकदम सुख से रखूं, तोला कहीं काम बुता नहीं करवाऊं, एकदम प्यार से रखूं, एकदम सुघर रखूं तोला। कहाँ रहे चोट्टी खानदान के, अइसने कथे हो, अच्छा जोड़ी पाए हो। का मार खाता? ए चोट्टिया! तो मिले हां, तो भागी दो। अच्छा, बाबू मिले हां। मिले हां, मिले। बाबू मिले हां। आधा पैसा दे दे, गुरगुरा। हां, गुरगुरा। पैसा कहाँ है? बड़े भागे छोटे बगल कोई देरी नहीं है भाई, मैं कहूं नहीं रखो, जैसे आए पैसा, चले जाओ। बदरा। मारे हो? बदरा। ओ मारे हो? ओतका बेर तो हमर घर सियान रहिस, हमर गोसइया पदरा हो। मार, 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 मार। हम नहीं भगाए हन। नहीं भागा सो। तो काबर जाहूं तो? मैं नहीं रखो। नहीं रखस ना? आओ। महूं तो पर रे बनी तो था तो। आओ, तो। अरे, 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 मोर कमैया खा रे, भवारू के नहीं। मैं नहीं रखो, आज तुम जा खा। नहीं रखस तो मत रख, महूं तो बराबर ही कहा था। आओ, आओ, सर, बैठी रखन। बड़े बड़े तरह से तो हाथ करते खड़े हो। आओ, जा खड़े। दिमाग के बड़ा हो गया नहीं है, तेरे संदेश तो सरिया नहीं है। आओ, जा। दूध में जरे नहीं फूक के पिए, तो नहीं स्मार्ट चलता, अपने पर हाथ करते। रमेश, हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। ऐसे ही मन दोनों सराय के छाती, ऐसे घूमता से नहीं पाना घर में। सब महीने को पा रही है भाई। नहीं, नहीं। हाँ। आज घर में का बैठिस, तो इतना झगड़ा होथे, इतना झगड़ा होथे। अरे हमन ला नहीं खेपाथे, हमर सामने मन तेला नहीं खेपाथे। अरे कते छोटे, कते बड़े तेला खेपात नहीं। कोई पहचान नहीं। अरे झगड़ा देखे ना बाबू। अच्छा। गुस्सा लगिस? हाँ। तुरंत तो भौजी मार के निकाल दे मैं। भौजी मार के निकाल दे? हाँ। ये गलत काम करे भाई। कैसे? होथे परिवार में झगड़ा लड़ाई, बाकी वैसा गलती नहीं कर रही तो। अच्छा। काबर मार के निकाले भाई? नहीं देखा कब तक फिर मुंह मारते थे, पर, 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 पर। सही बात है भाई। लाई लग खोले ता फुटथे, वो तो बिना खोले फट, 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 फट फुटथे। हाँ, अब वही बात मैं बहुत सुने। अच्छा, तो बहू ना, हाँ, बनाए आज भाई के हाँ। अच्छा, तेरा प्रेम से, प्रेम से बनाया, अरे, बढ़िया बनाया। तहन मैं बताऊं ना वो, ओतका दिन के आए हो। हाँ, आज तक झगड़ा हम नहीं देखे। अच्छा। ऐसे अचानक तुम्हारे ऊपर का भूत का प्रेत खुसर के, तुम्हारे एकदम झगड़ा हो थो। तोर बहू का किहिस? हाँ। वाह, तोला इतनी बोल होगा। मैं वो बात ला सुने, तो बहू के, हाँ। मैं कल वो ऐसा चोटी भाई, नहीं रखो। काबर रे? भैया, भैया, भैया। अब तो तुम तो बहू नहीं मारोगे, हाँ? मारे का? हाँ, कैसे? तब क्या मतलब, बहू मार के निकाल दे। भगवा दे बाबू भाई। रमेश। हाँ। आज मैं तोला गोली मार के निकाल देहूँ। अउ तहूँ तो गोली मार के निकाल दे। अरे, तैं गलत काम करेस। अच्छा, मैं हा? नहीं मारना रहिस हे। अच्छा, मैं हा गलत करेंव त तैं काबर गलत करे भाई? तैं पहिली रास्ता तैं देखाएस। अइसे? हाँ। सुनत हस? हाँ। तहूँ मार के निकाल देस, महूँ मार के निकाल देंव। निकाल देंव। अब घर के बुता ला कइसे संभालबो रे? एक काम कर भैया। हाँ। तैं संभाल घर के काम ला। अच्छा। अउ मैं संभालथंव बाहर के काम। वाह रे उस्ताद, मैं जान गेंव तैं कहाँ से चला। कइसे? तोर के मतलब इही हवे। हाँ। मैं हा धान लुए ला जाहूँ, बोझा बांधे ला जाहूँ। अउ बोझा बांध के आहूँ, भैया खाना बना के रखहूँ। बस, पूरी तरह से भाई तो। मैं कमा धमा के आहूँ, मस्त तैं हा गरम गरम मोला खाना देबे। अइसे? हाँ। सुनत हस रमेश? हाँ। मोला तो खाना बनाय नइ आवे वो भाई। उही तो आज महूँ ल नइ आय भाई। अच्छा, नइ आवे ना। ओकरे सेती भैया रांध गा के दे देतिस, अइसे कहा। महूँ नइ आय खाना बनाय ला। हाँ। महूँ नइ आय खाना बनाय ला। एक काम करथन। कइसे? दूनों भाई हमन उपास रहिबो। अच्छा, दूनों भाई उपास रहिबो। के दिन रहिबे उपास रे? अभी नवरात्रि चलत हे, 9 दिन तो नइ लगे। हाँ। अउ 10 दिन बाद थोड़ा सोचे लगही। कइसे कर लो जी? 10 बजे आसपास। एक काम कर। हाँ। उपास नइ रहना हमारा। हाँ। अरे भाई, बहू ल तैं जा बना के ले आ। अच्छा, तो बहू ल बना के ले आ। हाँ। ला ले। हाँ। ओला कस के मारपीट के भगाए तेला लाय तो नइ जाओ। ले जा। ले जाओ भाई। हाँ, एक काम कर भैया। कइसे? भले तुम्हर घर भौजी के मुंह बाजथे, बाजथे। हाँ। ओकर कामो बाजथे। तैं मस्त प्यार से मना पता ओला ला ले। अच्छा, तो भौजी ला। हाँ। सुना तो पूरा। हाँ। तैं कहाथस कि भौजी ला ले अइसे कहिके। बिल्कुल। अउ मैं कहाथंव कि तोर बहू ला ले अइसे कहिके। हाँ। एक काम कर, ओकर बिना तो हमर घर के गुजर बसर नइ होत हे। सही बात हे भाई, जब के हमर घर छोड़ के भागे हे, तब के इहाँ बाहरी नइ डोले हे। आय नहीं? अउ उही मन जाने घर के काम संभाले ला, अउ उही मन जाने बहिनी। सही बात हे। अउ उही मन जाने मार खाय ला। हाँ। अइसन में हमर अपन जिद धर रखो नइ बने। नइ बने। एक काम कर, तैं जा भौजी लाय बर, हाँ। अउ मैं जाथंव तोर बहू लाय बर। कइसे? हाँ। चल ठीक हे भाई, तैं जा अपन ससुरारी, हाँ। अउ जाथंव। बिल्कुल हाँ। हे संगवारी हो, इही हवय हमर ससुरारी घर। अब एमे चंदा तो आएच होही, अउ चंदा आय होही, कुछ काम करत होही, ओखर भाई ला आवाज दे के देखंव, ओखर भाई नइ होही, त ओखर दाई होही। चल आवाज दे के देखंव मैं हा। ए चंदा, घर म हस का ओ? कोन? अरे मैं तो आंव। कोन, नाऊ अस का? हाँ, नाऊ हंव। तोर भैया के दाढ़ी मेछा बाढ़े होही, लान ओला हंसिया म लुहूं कर्रस कर्रस। त कोन, बरेठ हस? हाँ, बरेठ हंव। तोर भैया अभी जचकी होय डिलीवरी, कपड़ा मन ला निकाल दे, तरिया धो के लाहूं। त कोन, राउत अस का? हाँ, राउत हंव। बछरू ढील दे, आज बरवाही लेगहूं। बछरू ढिला गे हे, ढील पानी। मार परे हे, गुस्सा नइ उतरे हे, पटक के पानी देथे। कइसनो दिस, मतलब पानी दिस। ए चंदा। काय? तोला लेगे ला हवं। तोला लेगे ला हवं? नइ जाही का यार हे? जाही? हाँ, तोला विश्वास हे। नहीं, मारे के तो नइ केहेस, नइ मारों कहिके। देख तो चंदा, ओतके बेर गुस्सा आइस ना, गुस्सा में तोला मार पाएंव मैं हा। अउ जइसे तोला मार के निकालेंव ना, बिल्कुल तोर बिना मोर घर हा अंधियार हवे चंदा। तभो मैं नइ जावंव। नइ जास? जाबे। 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 नइ जास वो? नइ जावंव। जाबे भाई। देख, जाय बर जाहूं। अच्छा। लेकिन मोर बात ला मानबे तब। तोर बात ला? हाँ। चंदा, तैं एक ठो बात कथस, मैं तो 10 ठो बात माने बर तैयार हंव, तैं बोल। हे ना? हाँ। तें हा जब तक तोर भाई संग अलग-अलग नइ खाबे, हाँ। तब तक मैं नइ जावंव। एकर दिमाग ला देख। ए पूछथंव चंदा, तैं मोर घर में आय हस, जब से मोर घर में आय हस, तब से तैं खाना देवत हस, त कते दिन हमन दूनों भाई एक ठन थारी में बइठ के खाए हन? बात तो अइसन नइ वो। हाँ। तें जतका खेती खार घर दुआर हवे नहीं, हाँ। तेखर बांटा लेबे तब। मतलब पूरा बंटवारा होना चाहिए। ता? ठीक हे, तैं बंटवारा के कहि देस ना, मैं बंटवारा लेके रहूं। त चल त। ले चल। चल। हाय रे रंग रसिया, हाय रे मोर जवान। त चला ना घर पार ओ। ए वो। हाँ। ते हा तुलुल मुलुल खुद करथस। त बने घर पार आ कहत हंव वो। मैं नइ जांव। काबर? ते जब तक बांटा हिस्सा नइ लेबे तब तक मैं अंदर पार नइ जांव। अइसे? चल ले ठीक हे, मैं बांटा हिस्सा लेके बलाहूं तोला। चल भइया, मैं ले हिम्मत करके त आगे हंव, अउ मार के घलो निकाल दे हंव, फेर कइसे जाके ओखर घर में जाके सकल ल देखांव, तभो ले हिम्मत करके जाना चाहिए। ये रोशनी नइ हस का वो? भटरी हे तइसे लगथे, अभी मैं जाए कुटानी आंव, बेनियल पर पर लागत हे वो। हाँ, भटरी हो, जय हो गोटनिन, जय हो तोरो लबरा लफंगा नोहा चोर, पोखा पोखा सेमी ला टोर, बाकी ला मोर खाए बर जोर, जय गंगा। ला दे सुबह भर के दे दे। अरे भटरी नो हंव वो। कोन हस त? तोर घर के गोसइया। मोर घर के गोसइया? हाँ वो। कपाट खुल्ला हे, आ जा। चल, आत कहत हे, कोई बात नहीं, खुल्ला हे त जाके देखना चाहिए। एल पानी गोड़। परे हे, गुस्सा नहीं उतरे हे, कोई बात नहीं। हमर बाई ह ना प्यार से पानी देथे, पटक के देथे, अउ गुस्सा के पानी देथे, रात मड़ाक देथे। कोई बात नहीं, पानी देस। ए रोशनी, काय? मारे तोला दरद लगिस मोला वो। हाँ, मार खाहूं तोला पिराई सही। तभे तोला लेगे बर आए हंव। दिखथे त सुखा बाई तो सकल हे। हाँ, ओकरे सेती दया लगिस तब तोला लेगे बर आए हंव। दया लगिस देख नहीं वो, घर के काम बुता नहीं होथे, भूख मरत हे, रांध के देवइया नहीं हे, कहीं कस बा। समझइया बर इशारा काफी कथे। अउ वइसने समझ ले भाई, मोर काम बुता हा चिकन परे हे, तभे तोला लेगे बर आए हंव। फेर मैं नहीं जावंव, जा। काबर हो? काबर जाहूं त? त मैं लेगे बर आए हंव। लेगबे तहन फेर गाय गरुवा का दुरदुर ले कुचरबे। अरे वो रात गए, वो बात गए भाई, ओला भुला जाना। तहन फेर आ जाही तहाने। नहीं, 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 वो बात आबे नहीं करे, मैं तोला लेगे बर आए हंव, तो वो मारे बर नहीं लेगों। नहीं लेगस ना? हाँ, हाँ। जाए बर जाहूं, फेर एक ठन शर्त हे, वो मानबे ता। अब भाई लेगना हे त एक ठन का, ते 10 ठन शर्त ल बताना बे, बिल्कुल लेगे बर तैयार हंव। अब एक एक ठन हे मानबे? हाँ। ओ तोर भैया भौजी हे नहीं? हाँ। तिखर दुन में कमाओ, ना खाओ। त एखर मतलब ते का सोचत हस? अलग बिलग घर के, खेत खार, हर चीज के। मतलब पाई पाई के हिसाब ते बांटा लेबे तब जाहूं कहत हस? तब जाहूं, नहीं त नहीं जाहूं। अब मोला लेगना हे त कोई बात नहीं, ते कहत हस ना हर चीज के बांटा हिसाब में भैया मैं ले लूहूं हो। लेबे ना? हाँ। त जाबे हो? अब जाहूं हो। हाँ, ले चल। अब भी हो? त कइसे त मैं लेगे बर आए हंव, कइसे खड़े बर आए हंव? चल। बेवफा तेरा मासूम चेहरा, बेवफा तेरा मासूम चेहरा। बेवफा तेरा मासूम चेहरा, बेवफा तेरा मासूम चेहरा। त ये रोशनी, काय? तई अंदर पार नहीं आसो? नहीं आवंव, अपन बांटा हिस्सा पार। एकदमे जिद्दही ना सो। कोई बात नहीं। ए भैया। ओए। कइसे भौजी आइस गा? हाँ, तोर भौजी आगे। बढ़िया करे भाई, आगे त। अच्छा, बहू आइस? हाँ, तोर बहू आइस त तोर भाई के लहू आगे। कइसे? बड़े जन बीमारी धर के आए हंव भाई। बीमारी धर के आए हस? हाँ। देख रमेश, जब तक के बीमारी के बीमारी नहीं बताबे, हाँ। तब तक के बीमारी के इलाज ह नहीं होवय। सही बात हे भाई, ओ बीमारी कहीं नहीं हे, एक एक ठन बीमारी भैया। तोर बहू किहिस एक शर्त में जाहूं। अच्छा। बात ला मानबे तब जाहूं किहिस। हाँ। तब मैं ओला जबान दे देंव कि का बात हे, तो वो किहिस तोर भैया में ले हर चीज के बांटा हिस्सा लेबे तब जाहूं किहिस। अइसे मतलब ते पूरा जबान दे रहे हो? तो ओला मैं जबान दे देंव भाई। सुनत हस रमेश? हाँ। तैं ह ना बांटा हिस्सा लूं कहिके अपन आप में ठान लेस ना। हाँ। मैं बांटा हिस्सा दे बर बिल्कुल तैयार हूँ। अब देख भाई, ओ मन ला हमन ला डरे हन, हाँ। त मोला हमन रखत तो नइ बइठे रहन। नइ रहन। तोर काम में ते जाबे, मोर काम में मैं जाहूँ, तहन ओमन फेर उही दशा होही। सही बात हे। तेखर ले भाई, हमन दुनों भाई सुनता हन, तेन काबर झगड़ा लड़ाई होबो जी? नइ होवय। त एक काम करथन, ए गांव में बड़े-बड़े सियान बइठे हे, सरपंच, पंच, पटेल मन ला बला लेथन अउ बटा हिसाब बंटवा लेथन। अइसे? हाँ। ठीक हे रमेश, सियान मन ला बलाबो अइसे कथस, उहू मन ला बलाबो सियान मन ला। हाँ। लेकिन तोर हमर घर में, हाँ, तोर भौजी हवय, तोर भौजी ले एक शब्द पूछ लेथंव। सही बात हे भइया, उहू बड़े जन सियान हे, काबर हमर चार परिवार के सियान हे अउ गांव बस्ती घलोक सियान हे। हाँ। ले जा पूछ। ए चंदा। आई, बांट डरे वो, बांट डरे। अभी बांटा हिस्सा नइ होय हे। कइसे हो? रमेश के कहना ए हवे। हाँ। भइया, गांव के सरपंच सचिव ला बुला लेतेन अउ बांटा हिस्सा करा लेतेन, अइसे कथे। ए बताओ। हाँ। सियान बलाबे। हाँ। त सियान बर पंचायती लगथे। भाई, वो तो लगना चाही, 1000-500 लगही। ते का कहत हस? गांव के सरपंच, पंच, पटेल ला बलाबो कहत हस? हाँ। त मन घर के हमन नियाव कर डरी। त भाई, ओतका बड़ पंचायत के मालिक हे, त ये घर के काम ला नइ करन सकही वो? सरपंच? हाँ, तो। अई, सरपंच का करही वो? सरपंच के बात ला मैं जानथों। अच्छा। ता? सरपंच के बात ला? मैं जानथों। रोज दिन सरपंच सर मैं घूमत हों, सरपंच के बात ला नइ जानंव। अब ये सरपंच के बात ला जानथे। अइसे सरपंच के का बात ला जानथस ते वो? अई, सरपंच के सब चीज बात ला जानथन हम वो। का बात ला जानथस ते बता। हम सब बात ला जानथन। का सब बात ला? अई, ते डोंगरी के बोल्डर। अच्छा। झोरी के रेती। हाँ। लोकल माल बिछाथे। अच्छा। अउ सब पैसा ला सचिव सरपंच मिलके खाथे। ले, ते भारी जानथस उंखर मन के काम ला। त हमर घर के नियाव कर डरही हो। सही बात हे, पंचायत अस के काम ला पूरा घोटाला करके अपन जेब भरत हवे। का हो? आय? तो हमर किसानी के काम ला काय कर डरही हो? अउ का कहिथे जानथस? का कथे? रोजगार गारंटी, जेखर पैसा के कोई गारंटी नहीं। नहीं हे, नहीं हे। कोई गारंटी नहीं हे ओखर। का हो? त देख, कहाँ सियान बलाय लगही? अच्छा। मैं तो सियान हवं। अच्छा, तैं हा? सियान हस? तैं सियान हस। चल, तोरे दिमाग से बता, ते कइसे कइसे बांटा हिस्सा करना हे तेन। देख, जतका खोदरा खोदरा डोली हवय नहीं। हाँ। तेला ते रखबे। हाँ। अउ जतका डिगवा डिगवा हे ओ पार वाले। अच्छा, टांगर हे तेन ला। हाँ। हाँ। ओला तोर भाई देबे। अइसे? त बहुते अक्कल हे, कमी नहीं तो। हाँ, तो ये काबर अक्कल वाले हे? अई, हमर कर तो अक्कल के फैक्ट्री हे वो। एखर कर अक्कल के फैक्ट्री हे। जतिक तुमन बइठे हो ना, अक्कल कहूँ तुंहर कर नइ होही, त एखर कर ले आके लेग जो फैक्ट्री ले। चल ठीक हे, घर में रहते हैं, मैं हा जात हूँ बांटा हिस्सा करे। हाँ, ले जावा। हाँ। नहीं देखा। रमेश। हाँ, कइसे भइया? सुनत हस भाई? हाँ। हमन हा गांव बस्ती के सियान मन ला बलाबो। बलाबो। पैसा लगही पंचायती। बिल्कुल पैसा लगही। अभी तो हमर कर पैसा नहीं हे। सबो पैसा ला तो अभी खेती खार में फंसाए हन भाई। फंस गे नहीं? हाँ। एखर से भाई, हमर दुनों भाई के सुनता हवे। हवे। तो हमर गांव के सियान मन हमन ला कुछ नहीं बोल सकय। सही बात हे भाई, हमर दुनों भाई सुनता हे ते गांव बस्ती के मन कोई कुछ नहीं बोले। नहीं बोले। नहीं बोले। ओखर ले चल, हमन दुनों भाई जाबो खेत। हाँ। अउ खेत डहर ले पूरा बांटा हिस्सा करके आबो। बिल्कुल चल भइया। ले चल। ले चल। रमेश। हाँ भइया। सुनत हस भाई, एदे हमर पूरा डोली अउ खेत में पूरा हमर बहरा चक में आगे हवन। अच्छा। इही में ले तोला बांटा हिस्सा ल बतात हंव मैं। बिल्कुल बता भाई। है नहीं? हाँ। देख, जतिक धनहा दिखत हवे। अच्छा। ये पूरा धनहा डोली हा। हाँ। मोरे। अच्छा, ये सफ्फो डोली हा तोरे। हाँ। अच्छा। अउ जतिक डोली में। हाँ। मेड़ पार हवे। हाँ, हाँ। ये पार मन हा तोरे। ये सफ्फो डोली हा तोरे। हाँ। अउ ये पार हा मोरे। हाँ। चल ठीक हे, कोई बात नहीं भइया। कोई प्रकार के दुख तकलीफ? एक नंबर बांटत हस, एक नंबर। अइसे? हाँ। इही में ले तोला सफ्फो बांटा हे, तने बतात हंव, घर दुआर हर चीज के ला। बिल्कुल भाई। देख, हमर बारी में एक ठन हवे मुनगा के पेड़। पेड़। है ना? हाँ, हाँ। मुनगा के पेड़ हा तोरे। अच्छा। अउ मुनगा के फर हा मोरे। ये मुनगा के पेड़ हा मोरे। हाँ। अउ फर हा तोरे। हाँ। चल कोई बात नहीं, हाव हे। ठीक हे। हाव। देख भाई, भैंस हवे एक ठन। हाँ, हाँ, एक ठन। है नहीं? हाँ, हाँ। भैंस के आगू डहर हा तोर ए। मतलब मुड़ी डहर ह? हाँ। हाँ, हाँ। अब ये पाछू डहर ह मोर ए। ये भैंस के मुड़ी डहर ह मोर ए। बिल्कुल। अउ पाछू डहर ह तोर ए। हाँ। चल ठीक हे, हाव हे। ठीक हे। हाव। हमर घर हवे। हाँ, हाँ। घर हवे, दू रूम के हे। दू रूम हवे। है ना? हाँ, हाँ। त दूनों ठा रूम हा अच्छा। मोर ए। मतलब दूनों खोली हे। मोर ए। हाँ। अब ये जेन सामने के परछी हे ना, हाँ, हाँ। ये परछी तोर ए। अच्छा, ये दूनों खोली हा तोर ए। बिल्कुल। अब ये पार परछी हा मोर ए। हाँ। चल कोई बात नहीं, हाव हे। ठीक हे। हाव। एक चीज अउ बचे हवे। का चीज हे भैया? एक ठन हवे ब्लैंकेट। मतलब कथरी। कथरी? हाँ, हाँ। त दिन भर कथरी हा तोर ए। अच्छा। अउ रात कन मोर ए। कथरी हा दिन भर मोर ए। हाँ। अउ रात भर तोर ए। हाँ। चल कोई बात नहीं, ठीक हे भैया। ठीक हे। हाँ। अउ तो हमर बांटा हिस्सा होगे ना। बस अतके तो हमर चीज कहा जायदाद कहा अतके ताय भैया। अउ तो नहीं बचे। नहीं बचे हे। चल ठीक हे। तहूँ जा बहू ल बताबे, महूँ जात हँव तोर भौजी ल बताहूँ। बिल्कुल भैया, बिल्कुल, बिल्कुल। होगे राम, मोहनी नैना के मारे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुलुम होगे राम, नैना के मारे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुलुम होगे राम। संगवारी बतावय तोर कहानी, सुन सुन बइरी जरथे रे जवानी। संगी संगवारी बतावय तोर कहानी, सुन सुन बइरी जरथे रे जवानी। एक ठन हवे भैंस। हाँ, हाँ, हाँ। भैंस वो। भैंस के आगू डहार ह रमेशन के। हाँ। अउ पाछू डहार ह हमर ए। मतलब गोरस ह? हमर ए। सही हो? हाँ। अई दूध के चाय पीबो। हाँ, दूधे दूध के बनाबे, एको ठन पानी मत डालबे। अउ सुनत हवस? हाँ। हमर घर हवे दू खोली के, है नी? दूनों ठन खोली हमर ए, अउ परछी रमेशन के। सही हो? हैं? अई खोली में सुतबो। हाँ, तहां ले बने दंदा खी वो। अउ एक ठन हवे कथरी। हाँ। एक ठन हवे कथरी तेन हा दिन भर रमेशन के। अई? अउ रात कन हमर ए। सही? हैं? ए दाई, कथरी ल ओढ़ के सुतबो वो। या, दंदा की बने कुन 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 लगही। अउ सुनत हस? काय? अउ तोर सुरता म थोड़े बाँचे कुछु, एकाध ठन नानमुन कहीं चीज हे। हम का जानबो दाई, नहीं हे। मैं जतिक रहिस ना, ओतना ल अपन बाँट डरे हवँ। हाँ, हाँ, हाँ। ये रोशनी। काय? इथी आ तो। बाँट रहे हो? ते जइसे जइसे कहेस ना, हाँ। वइसने वइसने बाँटा पाए हन वो। काला काला पाए हन? बताहूँ? त कइसे नहीं बताबे? हाँ, वो बताहूँ तभे जानबे। ले मैं बता जाते सुनत जाबे, आए? सफो डोली ह उखर, अउ पार हमर। सफो डोली ह उखर? हाँ, अउ पार हमर। उसा नहीं किहिस वो, आधा डोली तुंहर, आधा डोली हमर किहिस। अरे वइसा नहीं किहिस मोर भगवान, सफो डोली उखर, पार हमर कहत हों त। देख, कोन डोली में धान लगाही वो। हाँ। सोसाइटी में लेके बेचही तहन पैसा पाही। पैसा पाही। अउ हमन हा? ओमन हा धान लगाही, सोसाइटी में बेचही, पैसा पाही। तोला हंसिया धर के मंगाहूँ, पार ला लुअत, लुअत, लुअत जाबे, एक बोझा बांधहूँ, तान के तहाँ तहूँ मंडी नी लेगबे वो, तहाँ तहूँ पैसा पाबे। लेगबे ते। हाँ, मैं लेगहूँ। अउ एक ठन मुनगा के पेड़ हे। हाँ। पेड़ ह हमर अउ फर ह उखर। एक एक किलो बांटबो मुनगा के फर ला किहिस होही वो। वइसन नहीं किहिस भगवान, पेड़ हमर फर उखर कथों त। त कइसे फर ह उखर अउ पेड़ हमर होही त? त वही बांटा हे वो ह। पेड़ ला मोला दिस हे, फर ला पर रखे। वो मुनगा के साग खाही हमन ह। ओमन ह मुनगा टोरही, मुनगा के साग खाही। तोला हंसिया ल मंगाहूँ, अउ हंसिया म पेंड़ ला छोलहूं, कुचर कुचर के तोला पियाहूं, तहन मोटाबे नहीं वो। ते पी लेबे, का कनिक बाढ़बे? हाँ, वो मैं पी लूहूं मैं। अउ एक ठन भैंस हे। हाँ। भैंस के मुड़ी डहार हा हमर, अउ पाछू डहार उखर। त डोली नहीं हे। आय? हमर डोली नहीं हे त? डोली नहीं हे, का चारा खवाबो? कांदी लुक लाबो हमर पार ले, अउ खवाबो। अउ मन हा तेन हा दूध दही खाही हमन हा वो। हाँ वो, दूध दही खाही ओमन ह, देख, ओमन दूध दही खाही तहन ते ह ना, मस्त कांदी ल लेगबे, कांदी ल खाही, चकल चकल कुलकही नहीं। ततके बेर कटोरा धर के दताबे तहन तहूं पीबे वो। मैं नहीं पियंव वो, मैं ले, मैं ही पी लूहूं वो। अउ दू ठन खोली हे हमर। हाँ। दूनों खोली उखर अउ परछी हमर। एक ठन खोली का नाव। दूनों खोली उखर हे, वो परछी हमर हे। तहन खोली म सोही हमन हा। ओमन खोली म सोही, हमन परछी म ना खड़े खड़े पहरा नहीं जागबो। मैं निंदा नहीं रहा वो। ले मत रहिबे। अउ एक ठन बताए बर भुलात हों। काला लेने का अच्छा चीज हे वो ह। कथरी हे एक ठन। हाँ। दिन भर कथरी हमर, रात भर कथरी उखर। दिन भर हमर। हाँ। रात भर उखर। उखर। त हमर रात कन काला ओढ़ के सोबो त? ओमन ह रात भर ओढ़ के सोही। हाँ। त हमन रात भर कमाबो, दिन भर ओढ़ के नहीं सुतबो। हम नहीं कमान दई। अइसे का? चल, पार ला साफ करबो। चल। ए चंदा, ए चंदा। काय हो? अरे चल ना, तोला डोली डहर ले घुमा के ले आथंव, तभे तो देखबे। उनका कहाँ से हो, कैसे लगा थी? चल जाबो। चल। हेलो, भैया ढोलक वाले, ढोलक बजाइए। ले चल, चल, चल। अरे, मोर काय जान था, अभी ले। वाह। ए वो, ओए। एक काम कर। हाँ। देख, आए बार तो आगे। हाँ वो। ए बार देख रे, चल ना ओ पार जाबो। सही बात हे वो। देख तो चंदा। काय हो? वो पार के वो धरुना धान निकले हे। ए तो तरे वो बाले बाल वो तो बड़वा मुंडा गोल्लर खवैच करत हे वो। जा, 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 खेत अरे। जा, जा। ओ, हो, हो। कहाँ जावत हस? अरे धान ला खात हे भाई, त अपन डोली पार जात हों मैं। अच्छा, अपन डोली पार जावत हस, त मोर पार में काबर आवत हस जी? हाँ, कोई जरूरत नहीं हे भाई, अपन अपन बटा हिस्सा। त नहीं जानता। नहीं जानता को भाई। ए चंदा, अरे टुरा आगू म खड़े हे, नाका नहीं देत हे। नाका नहीं देत हे? आहा। चला, मोर संग। अच्छा, तोर संग। बहुते भोकवा नहीं तो। कहाँ जात हस? ए तैयो। काय हो? कहाँ जात हस? अई, अपन डोली पार जात हन दई। त पार म काबर आथस त? त का होई दई, नकन दे निकनी। हम नकन दे, अपन अपन बांटा हिस्सा। बने दबा ना वो, दबाओ, दबाओ, दबाओ। नहीं, लोगन के पार करे। हाँ, लोगन के बांटे वाले हरा। ए ओ। कहाँ के सो? एक काम कर। हाँ। ई मन का कहिथे? हाँ। अपन पार ए हमन खुंदन नहीं देवन का थे। सही बात हे। ई मन कतका डोली में रही वो। हाँ। तेखर ले चल मुंडा ल टोर के बाजार लेगो बेचे ला। एक नंबर दिमाग बता। चल, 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 चल। आयो। ओए। जतका मोटा मोटा हवे। हाँ। वो सबो ल टोरबे। सुनत हस चंदा? काय? खाली चंदा, चंदा, चंदा। अरे मैं मुंडा म चढ़े बर चढ़त हंव। वो जइसे फर ला टोरहूं नहीं, भियां मत गिरन देबे, अइसे झोंकबे ओली में। हाँ, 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 हाँ। सबो ल टोरबे वो। बोला। सबो ल टोरबे वो। ओहो, रउआ कहाँ चघतानी हो? अच्छा, फर ला टोरे बर। धर। ओकर गोड़ा धर के खींचना खर खा ले वो। तू नहीं भाई। चिक्कर। उतरबे धुन नहीं। उतर। रउंदा कउंदा चघथस। अरे कोई जरूरत नहीं भाई, उतर। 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 काय वो? कइसे नइ धर सकस मुनगा फर ला? ते टोरे देस का? अतका प्यार से हमन पेड़ ला रखेन भाई, तेला रौंदत चघत हस जी। एओ। लेहे ते हम एक ठन टोरे, तेला उ मोला दे देस वो। मुनगा पेड़ में चढ़न नइ दे, झिकथे गोड़ धर धर के। झिके नहीं वो तो चघा नहीं सकत। मैं ह नइ चघा सकंव। नइ देखे होबे गोड़ धर के तीरे तेन ला। सही बा? त? एक काम कर। हाँ। चल, मैं चघहूँ। अच्छा, ते चघबे? हाँ, ले चघ। जाओ। अच्छा, हिम्मत वाले तो। बाजू, बाजू आ। चघ, चघ गेस वो? रोशनी। काय? ले बहिनी का चघन दे। कहाँ चघबे? मुनगा के पेड़ में। काबर? टोरे बर। तो हम अरे दम करो। काबर, काबर करत हस घुरघुरी? हमर पेड़ में मत चघ। त का होइस रे चघन दे? अरे चघन दकन। वो जतका मोटा मोटा हे, ओतका पूरा तोड़बे। नहीं, मैं उधर पेड़ वाले करे, दोखी। हरन, हम पेड़ वाले, मुनगा के पेड़ वाले। टोरा तो मुनगा कइसनो करके। ए ओ। कइसे हो? ई मन नहीं टोरन दन कथे हो, कइसे करबो? नहीं टोरन देथे ना। ए मन कतका बेर ले रही मुनगा के पेड़ ला राखन दे। मैं ह जात हों, भैंस ला लाहूं, भैंस ला दूहबो, दूधे दूध के आज चाय बनाबे त पीबो मस्त बइठ के। सही बा? हव। ए दाई बने सुरता करे तो, मैं जात हों भैंस बर। जा, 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 जा। हो, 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 हो। ओह। अरे भाई। एक नंबर हे हमर भैंस वो, एकदम प्यारा से भैंस वो। ए ओ, ए ओ। ओए। चल तू। मैं दुहत भैंस ला। हाँ। एक नंबर हमर भैंस, एक नंबर, एक नंबर वो। त दुहत नहीं वो। अरे मैं गाय ला लात मारत देखे, भैंस ला लात मारत नहीं देखे रहेंव। कइसे? भैंस लात मारत। भैंस लात नहीं मारे वो। हाँ। तो दिमाग लात मारा। कइसे दिमाग लात मारही? ए बता। हाँ। भैंस आ गे हे। हाँ। त पड़ुल लाबे त पीही त पढ़ाई करो। त ते पड़ुल गोदी ढील के नहीं आनते हो, मैं पान रे ढील के लान के कहा था जगह। बिना पड़ुल तू आते। मैं लात हूँ पड़ुल। जा, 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 जा। ओ हो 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 हो। आजा, आजा, आजा। ओ हो हो हो। पी, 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 पी। ओ हो हो हो। एक नंबर हमर भैंस, एक नंबर, एक नंबर वो। ओ हो। ओ। दूसर भैंस के गा। ए ओ। ओए। ते दूसर भैंस के पड़ू ला डरे सो। दूसर भैंस के पड़ू नो हे वो, एकरे पीला हे वो। सुनथस? काए? जइसे मैं भैंस ले दुहे ल बइठथों ना, हाँ। ए टुरा मारथे पाल। ए रमेश। हाँ, कइसे भैया? मैं हा भैंस ले दुहे ल बइठथों। हाँ। त एला मारथस काबर? भाई, मुड़ी ह मोर ए। हाँ। पाछू डहर तोर ए, मोर मुड़ी ल मारो चाहे काटो भाई, अपन अपन बटा हिस्सा। त कम से कम मोला दुहत ले तहूँ मत मार। त ते दुह ना भाई, तोला कोन मना करत हे, दुहो, दुहो। त बने कहात का हो? त जइसे मैं दुहे ल बइठथों, फट ले मारथे, तोला दुहन दिही वो। एक काम कर। हाँ। अपन पार ला मारथे गा। अपन पार ला मारथे, दुहन तो देतिस भाई। तोर पार ला दुहूँ ना भाई। तो शरीर लगे तो जनाही नहीं। वा त लगे हे त अपन अपन हिस्सा हे। बने कहात दुहूँ ना। ओखर ले नहीं बने, लान टंगिया ल काटबो भैंस ला बीच ले। ए बा, नहीं काटे। त कइसे करबो त? एक काम कर, तरिया म बोर के आए ला। ए बने रही। ता? चिखला मुजार एला। जा, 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 जा। जोंक खाही एला काट कनी। ओ, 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 हर सारा भैंस, ओ, दानर भैंस। ए रोशनी। काय? एक काम कर, दिन भर कथरी हमर ए। हाँ। एक कनी बेरा हा बुड़े बर बचे हे। अउ कथरी मइला गे हे। कथरी ला अच्छा रगड़ रगड़ के धो धुआ के ना तेहा साफ करके सुखो दे। ले मैं जात हूँ। हाँ, ले जा। ए चंदा। काय हो? मोला ना आज दिन भर हो गे रेंगई रेंगई में, रेंगई रेंगई में इतना मोर गोड़ हाथ पिरात हे। हाँ। तेकर ठिकाना नहीं हे वो। हाँ। एक काम कर। काय? चल घर में सुतबो हमन। सुतबे? त कइसे करहूँ मैं ह? मैं थक गया हूँ मैं ह अब। ईमान में सोहूँ मैं ह। सोबो कइसे नहीं? त नहीं सोवत ते हवो। ते नहीं सोबे, झन सोबे भैया, लेकिन मोला थकास लगत हे, एक कनिक मोर गोड़ हाथ में ते मालिश कर देबे। त का हो जा, चल सुतबे। चल, हाँ, एक ठन बात हे। हाँ। सोए बर तो सोबो। हाँ। बेंजो। मैं हा सोए हवों खोली में, जा ते ओ कथरी लाबे। कथरी बर? हाँ, काला ओढ़बो? हाँ, हाँ, हाँ। ले जा। ले जा तो। रसिया के मारी। ए वो, ए। कइसे हो? कथरी के पानी चुचुआत हे। कथरी के पानी चुचुआत हे? ता? कथरी के पानी नइ चुचुआय वो। हमर करम ह चुचुआवत हवे। त नहीं वो, ओला कांचे बर रहिस हवे। हाँ। त एक कन बेरा त कांच देती। कइसे करबे, अपन अपन बांटा हिस्सा हे। जब ओला समय मिलिस तब वो धोइस वो। अब कइसे करबो? एक काम कर। काय? मैं ह सुतत हे, कहीं डहर ले मोर बर व्यवस्था कर ओढ़ाय के ते। एक काम करबो। हाँ। गोड़ लमा तो। मैं हवों? गोड़ लमा ना। त कइसे लइका के पैर सेकबे? गोड़ लमा ना। एक लमा दे, कइसे करबे? अउ लमा ना, अउ लमा ना। वाह। ये तइसे हो, ये दे। Hello, hello. वाह रे, अच्छा हिसाब जमा हे ते। ले, बात बात नींद पर गे। बहुते। सही बा? ताओ। हाँ, ए वो ललिया गे वो। अधुर के जाबे बहुते खजुआ। सही बात हे। ए चंदा, वो, वो। ए भगवान, हे ऊपर वाला। रा, रा, रा। काय वो? 5 बज गे। हाँ। 5 बजे तहां ले जानथस ना, मोर आदत हे बिल्कुल। रद्दी हे। रद्दी नहीं, मोला ये दे। डब्बा कहाँ हे बता तो। जा देख बे। मोला जगा दो डबरा। हे दाई वो। कहाँ जावत हस? मतलब बाहर तरफ? हाँ भाई। त तोर अंदर तरफ रहा। हम तो रात भर खड़े पहरा जागत हन भाई, अपन पार, फेर तोर पार नइ जावत हन। एक कन नकन देना यार। कोई जरूरत नहीं है भाई। जान दे भाई। अपन अपन बांटा हिस्सा भाई। ए मेला मत छू, ए मेला मत छू। तोर अंदर डहर, तोर अंदर डहर। ए बता रमेश। हाँ। एला तो कलेक्टर प्रधानमंत्री तक के नइ रोक सके। ओला वो मन नइ रोके, तेला मैं रोकथों। नइ जानता। नइ जानता को भाई। ए चंदा। काय वो? अरे रमेश, मोला नहाकन नइ देथे वो। कइसे? रमेश दरवाजा में खड़े हे। हाँ। तोर अंदर तरफ रहा कथे वो। एक काम कर। हाँ। ए हमार कोठी के गोड़ा खाली जा बइठ जाहूँ। अच्छा, उही में। वो तो बर्बाद कर दिही वो। त मैं बिहना का सके नकल लूँ। बने हे भैया, हमला का हे? ओखरे सेती कहिथे वो, जादा मत खाय कर वो। अच्छा। हमन माईलोगिन दिन मान 8 बजे जाथन, टाइम मतलब टाइम। एकदम फिक्स हे। का घेरी बेरी जवई, काहे खा और भाई बढ़िया हे, तुम्हरे आदत हे गा। तुम नहीं जानते ये सन घेरी। हाँ, हाँ। लगथे वो, मेचका रो खाई ऊपर का चघई वो, छानी में चघे, पानी में नहीं उतर जाती। काला धरे हस रे? ओला ढील दे बेटा, पानी में ढील दे, मत धर। हाँ। ए वो! का वो? मोर टाइम बदली होगे वो। ये तो टाइम बदली हो जाही वो, ते बिल्कुल टाइम बाय टाइम वाले। आने पानी ला। पानी तोर आगू माड़े वो लोटा वो देखो दे। वो खपला हे। वो कहीं नहीं वो धर ले। नहीं बने वो बिना पानी के। नहीं बने। मैं लात हों धर। ये दे। ला, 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 ला। कहाँ जात हस? आराम। आराम से बहिनी, लठिया गे हे। त हम का करबो लठिया हे ता? एक कन जावन न रे। कहाँ जाबे वो? टट्टी। नहीं, हमर टट्टी पार कोई जरूरत नहीं, मैं अभी लिपे हूँ। एक कन जान दे। मैं अभी लिपे हूँ, खुरखुंद होई। आओ, आओ। बोलवा लो। मैं का करूँ दाई, कहाँ बैठे हुआ? रुक, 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 एक कन शांत, शांत, सौ कन शांत रह। ए रमेश। हाँ, कैसे भैया? ए भाई। हाँ। तोर भौजी ले एक कन नहकन दे यार। ले कोई बात नहीं, जान दे रोशनी, वो अपन घला बिगाड़ी, बिगाड़ी, हमरो घला बिगाड़ी, जान दे, जान दे, जान दे। ले जा। आहा। सदई, आलू बरबट्टी मत खाए वो। ईमान, आलू बरबट्टी खाए त पेट लगी। खल खाने लगी दाई। आगे सो। आगे वो। रमेश। हाँ, कैसे भैया? सुनत हस भाई? हाँ। मैं हा बड़े भाई हों तोर ले, अइसे कहिके। हाँ। बांटा हिस्सा करे हों। अच्छा, हाँ। आज मैं बांटा हिस्सा करे, जैसे जैसे बांटा पाए रहे हों। हाँ। वैसे वैसे मैं जाके फंसत गया भाई। ओकरे सेती कथे भैया, बाई सियानी तेखर मरे बिहानी कथे। भाई, ये हमर घर के बात हे। हाँ। घर के सियानी करिस बाई हे तेला, लेकिन एला बाहर में बदनाम मत करते हैं। सही बात हे भैया। रमेश। हाँ। अब हमन मस्त अइसन बांटा हिस्सा नइ करन, मस्त चारों परिवार एक जगह रबो, सुनता लगा के खाबो कमाबो। अच्छा बात हे भैया। लेकिन एक बात हवे। हाँ। अइसे ही मन दुनों बहिनी का चीज में देरानी जेठानी अतका अपन झगड़ा होइस? होइस हे। एक शब्द मोला पूछे बिना मोर मन नइ माड़त हे रे। नहीं, पूछ ले, पूछ ले, बिल्कुल हो। काबर हमर मन ह माड़ही तब मनाबो। आय नहीं? का बात हे तेला बताही। सही बात, एक शब्द में पूछ ले लो। हाँ, ले पूछ। ए चंदा। काय? अच्छा, ए बता। काय? तुमन हा दुनों बहिनी, दुनों देरानी जेठानी अइसे रहे हो, हाँ। सग बहिनी बरोबर रहे हो। आज तुंहर अइसे मुड़ी में का बइठिस त ते ओला चोट्टी कहस, ओहा तोला चोट्टी कहा वो। आई, चोराई त के नाम? अच्छा, चोराई त के हे? ताओ। ते देखे ओला चोरात? हम नहीं देखे हैं। हाँ, त कइसे ओला चोट्टी नाव धर देते हैं? आई, बदरा बताइस हे ओ। अच्छा, बदरा बताइस हे? हाँ। देख ले संगवारी हो, आदमी हा दाना असन के बात ला नइ पतियावय, अउ ए हा बदरा के बात पतिया कतका बड़ हंगामा खड़ा करे हमर घर में। कइसे? उबर ला कार बतात हस? बढ़िया बतात हस। ओ हा ना किरिया कसम खाइस तब हम पतिया हन। अच्छा, बदरा हा? बदरा किरिया कसम खा हे? कइसे किरिया कसम खा हे? आही बताही। आही त बताही। काबर नहीं बताही? अइसे? का? एक काम कर, जा पकड़ के ला बदरा ला। हाँ। जल्दी कर। बदरा! बदरा! ए भैया, ए भैया। कइसे हो? ओ जात जात मार के कथे हो। अउ बदरा। सुनत हस चंदा? अरे एक दूसर ला बिगाड़ही तन कतेक दिन टिकही कथस ते हो? दूसर बर गड्ढा खनही, वो गड्ढा में जाके अपने ह बोजाही अउ मरही। सही बात हे वो। आय नहीं? ओ हे ना, अइसे किरिया खाइस हे वो। हाँ, चल बता। ए मोर मुड़ बले दिन जाए। अच्छा। अउ भाजी भांटा के मांस खा कहिसे हो। बदरा हा? त हम पतियाते तो हम नहीं पतियाते। अच्छा। त। बढ़िया किरिया कसम खा बिचारी बदरा हा। ए बताओ। काय हो? बेरा हा तोर मुड़ ऊपर ले जाथे, तुम तोर पाँव के नीचे जाथे वो। भैया तबला वाले, 2 मिनट भैया, तहाँ फिर टून टून करते रहबे ते। कइसे? काय हो? बेरा हा तोर मुड़ ऊपर ले जाथे, तुम तोर पाँव के नीचे जाथे। मुड़ ऊपर ले जाथे? मुड़ ऊपर ले जाथे। ते त कल के ठेकेदार हस हो। बढ़िया किरिया कसम खा बिचारी बदरा हा। अउ का कहते भाजी भांटा के मांस की? हाँ। हाँ? अच्छा किरिया कसम खा बिचारी बदरा हा। ए बता रे अक्कल के ठेकेदार। काय हो? भाजी भांटा के मांस खाओ किहिस तो, हाँ। तुम कुकुर मांस खाओ। नहीं। ए बता, आज तन कलेक्टर, प्रधानमंत्री, राष्ट्रपति भाजी भांटा के मांस खात हे। धुन कुकुर मांस खात हे? नहीं खाय। ते त अक्कल के ठेकेदार हस। आज बदरा अस के बात ल पतिया के हमर चार परिवार के बीच में कतका बड़ ते दरार पैदा करे हवस घर में हमर। कइसे? तैं ओकर बदरा के बात मान के हमर घर में दरार पैदा करे हवस। ए समाज बइठे, ए समाज मन ला तैं क्षमा मांग के, आज क्षमा नहीं मांगबे त के के झन ला सिखाबे अइसने तैं हो हमर गाँव बस्ती ला। ए दे बहिनी हो, हमन देख, देरानी के झगड़ा होही। काबर झगड़ा होए हन? बदरा के सेती। कखरो बात ला नहीं मानना हे। मैं माने नहीं, वो मानिस हवे। त मैं गलती करे, वइसन तुमन गलती मत करू, न झगड़ा मत होहू, सुनता से रहू। अउ हमर नाटक इही मेर ले खतम होही, अउ हम घर जाबो। आओ, चलो। ले चलो।